असलामकुम नाज़रीन अॼु मूंखे केजी टी वी पारां ख़ैरपुर जे मशहूरु को कोड को जी किले में घुमाइण लाइ वठी हली रहिया आहियूं कोडजी तालको जेको ख़ैरपुर ज़िले जो तालको आहे ख़ैरपुर जी कुख में कोड जी किले जे इंताई मशहूरु आहे ऐं मीरनि जे दौरु में कोडजी किले जी के सार संभाल वारनि हवालनि सां पिणु मशहूरु आहे कोडिजी किलो हूअं तॾिजीअ जो किलो कोडिजी किले जे पासे में आहे जेको अजीब ग़रीबु बणिजी चुको आहे जंहिंजी वारसी न थी सघी आहे उनखे चौधी वारी ॾिनी वई आहे बाक़ी कुड जो किलो जंहिंजे लाइ सकाफ़त खातो आर्कोलॉजी डिपार्टमेंट समेत आसारे क़दीमा जा जेके बि शोभा आहिनि कोड जी किले लाइ घणो कुझु लिखनि था चवनि था तहक़ीक़ कनि था कुझु मौक़िकनि जो चवणु आहे त कोड जी किलो मीरनि जोड़ायो पर कुझु मौके जो इहो बि चवणु आहे त कोडिजी किलो हाथनि जे दौर में जोड़ायल आहे संदसि सुञाणपु हाथनि जे दौरु वारे हवाले सां कीअं कई पई वञे छोजो कोडजी जे टिनि किलनि में संदसि वॾनि गेटनि खे जेके सुंबा लॻल आहिनि जेके सूआ लॻल आहिनि उहे हाथीनि जे दौर जे करे लॻाया विया हुआ जीअं हाथी दरवाज़नि खे गेटनि खे भञी न सघे ऐं उहे सूआ संदसि बूथ में लघनि अहिड़े नमूने कोडजी किलो जेको ख़ैरपुर ज़िले जे, को जे कोड जी जे तालके में आहे ऐं क़ौमी शारा जे बिल्कुलु पासे में ई हीउ कुडजी जो किलो जेको सत्रहं सौ वारे ॾहाकनि में आहे पर कुड जे किले जी जेका असुल हालति हुई उन खे हाणे बिगाड़े या सवारे ठाहियो वियो आहे पर बिगाड़े हिन जे लाइ पियो चयो वञे त जॾहिं कोड किले अंदर ॾाकिणियूं न लॻल हुयूं त उन वक़्तु कोट जी किले जी अफ़ादियत जी ॼाण मिलंदी हुई छो जो माण्हू ॾुखियानि खे मुंहुं ॾेई करे चढ़ंदा हुआ हिन जी तामीर कीअं थी हीअ जेका भित आहे इहा हाणे टुटी आहे पर हिन जोड़ायो वञे थो पियो आसारे क़दीमा सकाफ़त खाते पारां ऐं इहा जेका एल आई डी आहे इहा बि सकाफ़त खाते पारां लॻाई वई आहे ऐं गोॾजी किले जी, जी। तारीख़ मुतालिक़ इन एल सी डीअ ते डॉक्यूमेंट्री पिणु नशर कई वेंदी आहे कोडजी किले में हाणे विझण में इहो कमु थियो आहे त जेके ख़ैरपुर शहर में या कोडजी तालके में तौबू पियल हुयूं उन वक़्त जूं उहे खणी करे गोॾजी किले अंदरि रखाई हुयूं जीअं उन्हनि जी ॼाण मिली सघे इडा रस्ता ड्रिगियूं भितूं ऐं ही अजीब ग़रीब हालति कोडजी किले जी आहे ख़ूबसूरत बि आहे है, पर हैरान कंदड़ बि आहे किथे किथे त जी किले जे लॻायल सिरूं जेके उखड़ी चुकियूं आहिनि उन मुतालिक़ी इहा ॼाण मिले थी त अगरि उन वक़्त में इहो किलो ठहिरायो वियो त इहे सिरूं एतिरियूं किथां आंदियूं ऐं किथे भठा लॻाया विया जो एॾे वसी मक़दार में इहे सिरूं जो ठाहियूं वयूं हिकु ॾिजी किले जे पहिरें दरवाज़े ते पहुची चुका आहियूं असीं जंहिंमें पिणु सुंबा लॻलि आहिनि ऐं इहे ॾिसी रहिया आहियो जंहिं ज़रिए मथे पाणी पहुचायो वञे थो हीअ मोटर ही पहिरियों गेट जंहिंमें अव्हांखे बिल्कुलु बिल्कुलु बि इहे सुम्हबा नज़र अची रहिया आहिनि जंहिंखे सुओ बि चई सघिजे थो सुम्हो बि चई सघिजे थो हाथनि जे दौर में पिणु इहे सूआ दरवाज़े खे लॻाया विया हुया कुल्ड जी किलो जेको इंतिहाई तारीख़ी पर तहकीक घुरबल क़िलो आहे हिते सभई माण्हू अचनि था ऐं ख़ासि करे आचार वारे ॾींहुं तकोड जी किले ते इंतिहा दर्जे जी रश हुजे थी विज़िटर पिणु जेके मुख़्तलिफ़ शहरनि खां अचनि था ऐं कुड जी जो हीउ किलो तफ़रीअ जो मर्कज़ु बणियलु आहे मुंहिंजा दोस्त जेके जेकब आबाद खां माशूक भुटो जी अॻुवाणीअ में पहुता ऐं उन्हनि चयो त क़िलो ज़रूरु घुमदासीं माशूक भुटो पंहिंजी वनी ऐं नियाणी थोड़े दोस्तनि सां गॾु ऐं असीं गॾिजी निकितासीं ख़ैरपुर खां पहिरियां मेहराणो घुमी आयासीं उनखां बाद कोड जी किलो घुमणु पातासी कोड जी किलो इंतहाई तारीख़ी आहे पर तहक़ीक़ बि ज़रूरी आहे आसारे क़दीमा पारां चयो थो वञे त कोट जी किलो मीरनि जे दौर जो आहे पर कुझु मौकिकनि जो चवणु आहे त कोट जे किलो हाथनि जे तौरु जो आहे मीरनि जी सार संभाल ज़रूरु कई आहे पर जोड़ायो कोन्हे इहा हिकु तज़ाद ऐं तकरारी ॻाल्हि आहे हिन में कोन्ह पिया वञूं असीं बहरहाल मौकिकनि खे बिल्कुलु हिन क़िले जी ॼाण हुजणु घुरिजे ऐं तहक़ीक़ घुरबल क़िलो आहे की असीं ॿिए दरवाज़े ते पहुता आहियूं कुड जे किले जे इन में भी साॻी कंडीशन में सूआ सुबा लॻल आहिनि इएं मां ॾिसी रहिया आहियो इहो मथियों हिसो कुड जी किले में मस्जिद बि आहे ऐं मुख़्तलिफ़ शयूं बि आहिनि पर हिकु दरगाह बि आहे जंहिं ते पिणु अलम लॻाइबो आहे मस्जिद शिपा फ़तेह हे ठुल्हि इहे हाणे उन मथां लिखायो वियो आहे इन खां अॻु में जॾहिं बि कोडी जो किलो घुमणु विया हुयूं त इहे शयूं बिल्कुलु असांखे कोन मिलियूं आहिनि पर आसारे क़दी मां कोट जे किले ते कमु कंदे इहे हाणे नेम प्लेटूं लॻायूं आहिनि ॾींहंनि जो गुदाम जेलखानो ॿिया टिया इहे हाणे जे दौर में मतिलबु अॼु पंज छह साल थिया आहिनि त इहो कमु शुरू थी वियो आहे बिल्कुलु ॾिसी रहिया आहियो कोट जी किलो जेको अव्हांखे के जी टी वी पारां घुमायो पियो वञे ॿी राशन जो गुदाम ॾींहनि जो गुदाम मां साॻ में घुमी आयासीं पीअण जे पाणीअ लाइ लांढी मतिलब हिते फ़ौज ऐं जेके कैदी रहाया वेंदा हुआ हुननि जे लाइ पाणी बि जो हौज़ हूंदो हुओ पर पाणी जिथे होज़ मां भरे करे लांडी में रखियो वेंदो हो उहा लांडी बि अव्हांखे ॾेखारियोसीं बिल्कुलु हिन जाइ जे लाइ चयो थो वञे त फाही घाट आहे पर कोडजी किले में कितों आयो। पानी जो फाई घाट किथो आहियो हीअ त पंहिंजो हौज़ु आहे फाही घाट छो ठाहींदा जॾहिं त फाही जो तस्वरु कोडजी किले सां आहे ई कोन कुझु माण्हुनि जो चवणु आहे किले अंदरि बिल्कुलु फाही घाट हुयो पर हिन वक्त ताईं फाही घाट जो को बि निशान कोन थो मिले उन मां साबित आहे त गोॾिजी किले अंदरि फाही घाट बिल्कुलु कोन हुयो हिन वक़्तु ताईं जेका बि तहक़ीक़ कई वई आहे फाही घाट जो तस्वरु कोन थो मिले इहा आहे सिफ़न सफ़ा ब्रिज जेको मथियों रस्तो वेंदो पर ही ॿाहिरि निकिरण जे लाइ गेट आहे हंगामी हालति में हितां ॿाहिरि निकितो हंगामी हालति जॾहिं छा जंग जी सूरत में पर कोट जी किले अंदरि झंग मीरनि जे दौर में त बिल्कुलु लॻी काने का इन खां अॻु जे आहे त ॿी ॻाल्हि आहे असीं वञूं पिया खां मथे जंहिंखे असीं मोरचो चवंदा आहियूं ही ख़ूबसूरत ॾाकिणियूं जेके सनीनि सिरनि सां ठहियलु आहिनि मौकिरी ख़ूबसूरत मथे वञण जे लाइ मोरचो हिते पिणु हथियार रखण जूं जायूं मौजूदु आहिनि ॿाहिरियां ईंदड़ दुश्मन मथां वार करण जे लाइ मोर्चो इस्तेमालु कयो वेंदो हो कुट जे किले खे महफ़ूज़ गाह बि सॼो वेंदो हो महफ़ूज़ गाहिनि जे करे त का बि अहिड़ी शइ थिए त माण्हू महफ़ूज़ रही करे जंग करे सघे थो हेठियां खां हमिलो कंदड़ दुश्मन सां विढ़ण जे लाइ कुडिजी जो किलो ख़ूबसूरत त आहे पर कोडजी शहरु बि हिन मोर्चे मां अव्हांखे ख़ूबसूरत नज़र अची रहियो आहे ही ॿाहिरियों ॾेख आहे कोडजी किले खां वरी साॻियो मोर्चे ते अची करे असीं किले जो

कोड़ीजी किलो घुमण चंद था विजिटर राशि मेहराने कहाँ वापसी आते कोड़ीजी किले पाता से सागी पानी जो हॉस जहे मतलब क्यों विचार था वन्यता फाइगाट आए पर ये फाइगाट कौन आए आई ॻाल्हि त तसव्र ई कोन आहे कोड जे किले अंदरु हा कोरट आहे ख़ज़ानो आहे शाही महल आहे शाही गुसलखानो आहे जेका आसारे कंदीमांसि पारां हाणे पटियूं लॻाइयूं हुयूं आहिनि नेम प्लेटूं हुनमें इहे शयूं मिलनि थियूं पियूं शिपाहिण लाइ लांडी आहे मतिलब फोर्स जेका मीरनि जी हुई उनजे लाइ बि लांडी मौजूदु आहे उते सिपाही वेंदा हुआ केॾी न सनी सिर आहे हिन जे लाइ भठाचार जा हूंदा साहिरु आहे वसी भठनि मार्फत इहे ठहियूं हूंदियूं ऐं पोक थबायूं आहिनि हीउ पेवर जेको आसारे क़दीमा ऐं सकाफ़त जे साकार सां लॻी रहियो आहे

मीरनि मीरन जे दौरु जो छो जो ख़ैरपुर रियासत रही आहे मीरनि जी अंग्रेज़नि पिणु हुन खे तोहफ़े तौरु रियासत ॾिनी मुख़्तलिफ़ लक़ब ॾिना जंहिंमें हिडलाइंस पिणु शामिल आहे कराल कोटजी जो क़िलो घुमण वटां आहे तहक़ीक़ वटां आहे ऐं केतिरा ई विज़िटर रोज़ जी बुनियाद ते अचनि था पर जुमे जो ॾींहुं ऐं आरतर जो ॾींहुं ख़ासि करे ख़ज़ाना बैरिक मतिलबु माल बि रखियो वेंदो हो नीरान हरम जैमें कें वक्त में तो चमड़ाई ही चमड़ा हूँ हाँ पर ये चमड़ा कि भजाए छाया सकाफत खाते हैं हर कला डिपार्टमेंट या वही गाल कें वक्त में और हसनैन जैसे नंढड़ो तो वी होस तो इन तो चमड़न जहा फोटू पो कड़े हसनैन हैरान पाया चाहूँ तो कि चमड़न जहा फोटू कड़े को चमड़ो चुंबड़ी न पाए

किले में कीअं माण्हू रहंदा हूंदा ई शाही गुसलखानो आहे मतिलब महिमाननि जो बि वॾो तइदादु ईंदो हूंदो किले में कीअं उन वक़्त में इहे शयूं महफ़ूज़ कयूं ठाहियूं वयूं हाणे त अकेलो अव्हांखे घरंदे बि नज़र अची रहियो आहे ॾिसो बरसातिनि दौरान इहे शयूं थियूं आहिनि पेवर जेको ॾिसी रहिया आहियो इहो हाणे लॻो आहे ऐं उहो कमु चार ई सारी आहे हली रहियो आहे शाही गुसलखान ऐं महिमान खानो सिपाही असेंबली वारो मैदान माना सिपाही जिते मौजूदगर हा, थींदा हुआ पोइ उन्हनि खों हाज़ुरी रिज हूंदा हुआ हुन वक़्तु असैम्बली लॻंदी हुई सॼो मैदान जेको मां ॾिसी रहियां आहियो असीं मौजूद आहियूं कोट जे किले अंदरु टीवी सा, को किलो, के जी टी वी न्यूज़ जे सहकार सां कोड जी किलो मुख़्तलिफ़ शोभा अव्हांखे इहो बि ॿुधाईंदा हलूं त ख़ैरपुर जे वेझो ई कोड जी किलो आहे कोड जी शहर अंदर कोड जी शहर जेको मीरनि जो घरु उन वक़्त जे हिसांस कोड जी क़िले अंदर जेके कमु कराया से अव्हांखे ॾेखारे रहिया आहियूं कीअं सुरमूं ठहियलु हुयूं कीअं सिपाहीनि जूं लांडियूं कीअं सिलसिला हुआ सारा सोड़ा मोकरा रस्ता किथे त ॾुखिया आहियूं पर मौजूदा दौर में बि इहो जेलख़ानो आहे जेलख़ानो मतिलबु कैदीनि खे रायो वेंदो की हो कीअं रायो वेंदो हो हीउ रस्ता त सुहिणा आहिनि जेके ॿुधाया वञनि था, जे था। जेलखानो जेलानो बिल्कुलु नंढो आहे छा सिर्फ़ु चारि चार कैदी पंज कैदी राईंदा हूंदा ईअं त मुमकिन कोन्हे बरहाल सकाफ़त खातो लिखी छॾियो आहे जेलखानो वधीक त रबक ॼाण त जेलखानो बि हुयो या न हुयो आहे त क़ैदखानो पर हीउ सॼो क़ैदखानो ठहियलु आहे मखसूस छो कयो वियो जेलखानो जॾहिं त कोरट जा निशान बि ने पिणु नेम प्लेटूं लॻायूं वयूं आहिनि त हिते कोरट बि हुई अऊं त तख़्तगाह बि आहे कोर्ट जी किले अंदरु तख़्तगाह जिते बादशाह वेंदो हो मतिलब बादशाह बि मथे रहंदो हो कोड जी किले में या कॾहिं कॾहिं घुमण ईंदो हूंदो की फैसला करणा हूंदा की ॻाल्हियूं करणी हूंदियूं कंहिंखे सज़ा ॾियणी हूंदी इहो हूंदो साम्हूं जेके अवां बारीक़ी सां ॾिसी रहिया आहियो तख़्तगाहु आहे तख़्तगाह कंहिं ॿिए भेरे अव्हांखे बिल्कुलु घुमाइबो असीं कुझु हिसा घुमी रहिया आहियूं कोडजी किले जा हीअ जेको रस्तो वञी रहियो आहे बिल्कुलु तख़्तगा ॾे वञी रहियो आहे तख़्तगा अव्हां खे ॾेखारिबो ॿी कंहिं किश्त में ताईं ख़ूबसूरत ऐं हैरान कंदड़ कोडिजी किलो जेको घुमी रहिया आहियो के टीवी न्यूज़ सां अंताज़ में ठहियलु ॾाकिड़ियूं किथे किथे हीउ जेको इहो आहे तख़्त गाह हिते बादशाह चवनि त वेंदो हो ऐं खेॾनि खां हाल अहवालु तोड़े ॿियनि महिमाननि खां हालु अहिवालु शाम जो कचहरी सुबुह जो, जो कचहरी